गोटे दिन गोटे कुंभीर आसिला। गोटे दिन से गोटे जामुकोनी मांगिला। से खाइला मीठा लगुची। आ गोटे दे मु खाइबी। तापर गोटे दिन गला आउरी गोटे दिन आसिला। तापर आउरी मांगिला आउरी खाइला। आउरी मीठा लागिला कहला। तापर आउरी आउ गोटे कुंभीर कहला सी मांकड़ को आने से ताकू रोषेई करके खाइबा। गोटे कलरा मंजी आनिकिना माटी लगेला। गोटे गछ हैला सेठ गोटे कलरा पाचिला। गोटे काऊ आइला कहला कि मु खाइबी से कलरा। कहला कि तर तुंदर कादुआ लागिची जा मम्मी घरे धोइकिना आसमु कहला। से मम्मी घर को गला। से कुआं को कहला कि मेरे पानी दे कहला। कहला कि तोर पाखरा माथे हांडी नहीं जा माथे हांडी आनिबो कहला। माथे हांडी वाला पाखु गला। कहला कि हांडी वाला कहला कि मोर पाखरा माटी नहीं जा बिलरू माटी आनिबो। बिल्लो को गला। माटी को गला कि मते माटी दे कहला। कहला कि तू सिंह आने खोली किना नबू कहला। हरिण पाखु गला। हरिण को कहला कि मते सिंह दे कहला। मु माटी काढ़ी कहला। कहला कि मोर क्षीर आनी दे। तापर देवी कहला गाय पाखु गला। क्षीर मागला कहला कि गाय फास्ट घास आनी दे कहला। घास पाखु गला। कहला कि मते घास दे कहला। तोर पाखरे छुरी नहीं जा छुरी आनिबू कहला। छुरी वाला पाखे गला। से छुरी वाला से गरम करिदिला। से छुरी गरम करथिला। से छुरी वाला आज सुंदर जेंति लगला छटपट हो गला तोड़े पड़ी गला। केबे कार जिनस को लोभ करू नहीं। केबे निजे खोजिकिना खाउची। सम्मान्य सभापति महोदय, पूज्य गुरुजी गुरुमा वृंद, छोट बड़ भाई भौणी मानकु ठेकुआ आउ कइंच डाई डाई जाउथिले। कइंच धीरे से चाली चाली डाउसंती। तांको नींद मारिजे। तांकर गणे खट थिला। तांके शोइदिले। तारा बसुथिले से किने जाइले। तारा बसुले तेरे ताफले में कोयली तारा लेके जाएगे। तारा लेके जाइली जे कोयली ताफले
गुटे जंगल ଥିଲା गुटे जंगल ଥିଲା सिटी बाघ बालू सबू ଥିବେ गुटे पिलाती जाउतिला बाघ और बालू कहले मु तुमको खाई देबी Kelas sama dia sih, sama. Sama. Tunaduni भाई बहन अने चक्कली चना मेरी बटी ले चक्कली कले बजते अन्ना tunaduni भाई बहन अने चक्कली चना मेरी बटी ले चक्कली कले बजते अन्ना Aditya कोते चोराई आसिला Jadi sore ya sila tapre kola. गाय बढ़ती थी बाबू मामू देखना तुमको खाएगा बोलना Bawa begini. Bawa. Bawa. टोना गोटे थिला बाघ मामू को डाकिला चौकी में बसेला चौकी गला भांगी गला गोटे लोक चिकन काटुथिला गोटे कुकुर पीस गोटे पीस के गोटे बड़ नदी देला ता छाई देला तब भाव गला ता चिकन बड़े मसाला खा पाला चिकन बड़ के भाषा बोला पानी देखिला पानी कौन देखिला ता छाई से भावला जे और आगो कुकुर से छेले से भाव कोला ता चिकन बड़ के भाषा बोला Apa saja bisa orang kabila? Hah?
ଆଉ ସରିକି ନେବନି ଭାବିଲା ହେଲା ଏତିକି ଗୋଟେ ସିଂହଟେ ଗଛ ତଳେ ଶୋଇଥିଲା। ମୂଷା ସେ ଭାବିଲା ପଥର ବୋଲି। ମୂଷା ତା ଉପରେ ଚଢ଼ିଗଲା। ସିଂହକୁ କୁଟୁ କୁଟୁ ଲାଗିଲା। ସିଂହ ଉଠିକି ଗର୍ଜନ କଲା। ମୂଷା ଧୀରେ ସେ ତଳେ ଉତରି କହିଲା କି ମୋତେ ମାଫ କରିଦିଅ। ସିଂହ କହିଲା ମୁଁ ତ ଛାଡ଼ିବିନି, ଖାଇଦେବି। ମୂଷା କହିଲା କି ମୁଁ ତୁମ କୋଉ କାମରେ ବି ମଦତ କରିବି। ସିଂହ କହିଲା ତୁ ଛୋଟ ଜିନିଷ କ'ଣ କରିବୁ? ତାପରେ ସିଂହ କହିଲା କି ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ। କହିଲା ସିଂହ କହିଲା କି ହଉ ହେଲେ ଛାଡ଼ି ଦେଉଛି କହିଲା। ଗୋଟେ ଦିନ ସିଂହ ବୁଲୁ ବୁଲୁ ଶିକାର ଜାଲରେ ପଡ଼ିଗଲା। ସେ ଗର୍ଜନ କଲାଠୁ ମୂଷା ଶୁଣି ଆସି ତା କଞ୍ଚା ଦାନ୍ତରେ ଜାଲକୁ କାଟି ଦେଇ ତାପରେ ସିଂହ ବାହାରି ପଡ଼ିଲାଠୁ ସିଂହ କହିଲା ଛୋଟ ଜିନିଷ ବି କାହାର କାମ କରିପାରନ୍ତି। ସେଇ ଦିନରୁ ସିଂହ ଆଉ ମୂଷା ସାଙ୍ଗ। ବୁଝିହେଲା? ମୁଁ ଗୋଟେ ଭଲ ପିଲାଟି, ସବୁବେଳେ ବିଦ୍ୟାଳୟ ସ୍କୁଲକୁ ଯାଏ, ଭଲ ନୂଆ ନୂଆ ପାଠ ପଢ଼େ, ନୂଆ ନୂଆ ଖେଳ ଖେଳେ, ଗୁରୁଜୀ ଗୁରୁମାଙ୍କର କଥା ସବୁବେଳେ ମାନେ, ନୂଆ ନୂଆ ଖେଳ ଖେଳେ। ସିଂହ ଥିଲା। ସେ ବୁଲି ବୁଲି ଆସି ଗଛ ମୂଳେ ଶୋଇ ପଡ଼ିଲା। ଗଛ ଉପରେ ମୂଷାଟି ଥିଲା। ମୂଷା ଏଇ ଡାଳ ସେଇ ଡାଳ ହେଉଥିଲା। ହଠାତ୍ ସେ ଡେଇଁବା ସମୟରେ ସିଂହ ଉପରେ ପଡ଼ିଗଲା। ସିଂହ ଦେଖିଲା ତା ଉପରେ ମୂଷାଟି ଥିଲା। ସିଂହ ଗର୍ଜନ କରି କହିଲା ମୁଁ ତତେ ଖାଇବି। ମୂଷା ସିଂହକୁ କହିଲା ଧନ୍ୟ କହିଲା। ସିଂହ ମାନି ସେ ଛାଡ଼ିଦେଲା। କିଛି ଦିନ ପରେ ଶିକାରୀ ଗଛ ମୂଳେ ଜାଲଟି ପକାଇ ଦେଇଥିଲା। ସିଂହ ଯେମିତି ଆଇଲା ଶୋଇ ସେ ଜାଲରେ ପଶିଗଲା। ଗଛ ଉପରେ ମୂଷାଟି ଦେଖିଲା। ସେ ଗଛରୁ ଓହ୍ଲାଇ ସେ ଜାଲକୁ ତା ଦାନ୍ତରେ ଚୋବାଇ ଦେଲା। ସିଂହ ଭାରିବା ପରେ କହିଲା ଧନ୍ୟ। ସିଂହ ରାଜା ତମେ ମୋତେ ଖାଇଲ ନାହିଁ ବୋଲି ମୁଁ ତମକୁ ବଞ୍ଚାଇଲି। ତମେ ମୋତେ ଖାଇ ଦେଇଥାନ୍ତ ମାନେ ମୁଁ ତମକୁ ବଞ୍ଚାଇ ନଥାନ୍ତି। ବୁଝିହେଲା? ସମ୍ମାନୀୟ ପୂଜ୍ୟ ଗୁରୁଜୀ ଓ ଗୁରୁମା ଓ ସମସ୍ତେ ଏଠାରେ ଅବସ୍ଥିତ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଦର ଜଣାଉଛି। ମୋତେ ମୁଁ ସମୀରଞ୍ଜନ ପୂଜାରୀ, ସମ୍ମାନୀୟ ସଭାପତି, ସମ୍ମାନୀୟ ସଭାପତି ମହୋଦୟ, ପୂଜ୍ୟ ଗୁରୁଜୀ ଗୁରୁମା ବୃନ୍ଦ, ଏଠାରେ ମୋର ଛୋଟ ବଡ଼ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ଆଜି ହେଉଛି ସ୍ୱାଧୀନତା ଦିବସ।
Oke.